कटे रात छूछे कहियो न पूछे दिया असही बूत जाता ना ए सखी सुना ना कटे रात छूछे कहियो न पूछे दिया असही बूत जाता ना ए सखी हो साया में घुस के सैया सूत जाता हो ना ए सखी हो साया में घुस के सैया सूत जाता हो ना सूत जाता हो ना। अलबेला रिकॉर्डिंग स्टूडियो गढ़ी में नेपाल। साया में घुस के सैया सूत जाता हो ना सूत जाता हो ना। केतना ले कोही बचपन से केतना हम तो कोई पूजा पाठ हो मिल गईल तबो हमारा मरद चपाट हो सखी बचपन से केतना हम तो कोई पूजा पाठ हो मिल गईल तबो हमारा मरद चपाट हो धरे नाही कोदा करिले निहोरा दिल हमर टूट जाता ना धरे नाही कोदा करिले निहोरा दिल हमर टूट जाता ना ए सखी हो साया में घुस के सैया सूत जाता हो ना ए सखी हो साया में घुस के सैया सूत जाता हो ना सूत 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 जाता हो ना। साया में घुस के सैया सूत जाता हो ना सूत जाता हो ना। पापा के दहेज दिहल मिल गईल माटी ओले बेला यो सुकना कोरेला चुमा चाटी सखी का कोई रे पापा के दहेज दिहल मिल गईल माटी ओले बेला यो सुकना कोरेला चुमा चाटी का कोई विशेष हो निर्मल जोगेश हो तनके में रूठ जाता ना एगो का कहीं विशेष हो चंदन अमित हो तनके में रूठ जाता ना ए सखी हो साया में घुस के सैया सूत जाता हो ना ए सखी हो साया में घुस के सैया सूत जाता हो ना। अलबेला रिकॉर्डिंग स्टूडियो गढ़ी में नेपाल।